न च विद्या समो बन्धुः न च विद्या समो बन्धुर् न च व्याधि समो रिपुः न च व्याधि समो रिपुः न चापत्य समः स्नेहः न चापत्य समः स्नेहः न च देवात् परं बलम् न च ದೇವಾತ್ ಪರಂ ಬಲಂ. ವಿದ್ಯೆಗೆ ಸಮನಾದ ಬಂಧುವಿಲ್ಲ, ರೋಗಕ್ಕೆ ಸಮನಾದ ಶತ್ರುವಿಲ್ಲ, ಸಂತಾನಕ್ಕೆ ಸಮನಾದ ಸ್ನೇಹವಿಲ್ಲ, ದೇವನಿಗೆ ಸಮನಾದ ಬಲವಿಲ್ಲ. No relative is equal to learning. No enemy equals a disease. No friend is equal to a worthy son. And there is no strength mightier than God.